पप्पू यादव जी के माध्यम से फिर 100 रुपया पुरस्कार बा। आई ई पानी हम प्रदुमन प्रदेशी के अध्यक्ष साहब के गिफ्ट करत तानी जी। पानी पियावे के चाहिए हम पानी। अशोक कुमार 7 नंबर। अशोक कुमार 7 नंबर। अशोक राय 7 नंबर वार्ड में प्रणाम प्रभाविक अभिनंदन है। हे बाबुआ अब चलते चलते गो गणेश जी का स्तुति करे के बाद एक बाद में एगो माई के फिर समय दे दिए प्रदुमन प्रदेशी भाई के ना जी। पहले के जमाना में आज के जमाना में जमीन आसमान के अंतर हो गए। पूछबे मत करी महाराज कितना अंतर बताई कितना बताई एगो चीज महाराज ऐसा भगवान के चोर घूमन कि जब कोरोना के बीमारी चल रहा तो सब जना मुंह में जाबी लगा लगा घूमत रहा ना जी। हाँ जी ये पहले हमने के माई जाल के जब बछरुआ होले सब पड़िया होले सब छोटी छोटी वो खनी के मुंह में जाब लगावल जाए कि वही माटी मत खा ले ना जी। हाँ जी आज ऐसा बीमारी चल गई कि सबे के मुंह पर जाब लगावले फिरत रह ना जी। हाँ जी तई का हो ई सब समय के परिवर्तन गौर करे के प्रदुमन प्रदेशी जी। गाना बजाना के माने ई ना हो ए मर्दे कहीं का तू कूदा तारा ठीक बा नाचतो बारा ठीक बा लेकिन हमारा टीमवा में आके आई मारो तारे फाइटर लेखा फाइट चलावत है देखनिया सब है नो देखनिया सब है फाइटर लेखा फाइट चलावत हर तेरी के ये महाराज कहीं का सारा खानदान में केहू फाइटर भइल ना महाराज का कहले बानी कुल भूला गइल तू तार कुल क्वालिटी भोर पर गइल बा। आज के जमाना कैसन बा कैसन खेत के हुआवरी के अब बोआ तक केहू बोझा बीमारी के लेके ढोआ तक केहू आ रिंग टोना गइल बा ऐसा मोबाइल में कि बाजो तक केहू के तो टोआ तक केहू सही बात बा हो गइल बा। आज के जमाना में खास करके दूगो चीज इतना हाईलाइट भइल बा एगो जेंट्स डिपार्टमेंट में बजरंग दल एगो लेडीज डिपार्टमेंट में शिव चर्चा सब लोग जानते हुई महाराज जनता ने बजरंग दल लोग के कहानी पिकअप और 20 फुटी जे साउंड बांध देता भगवा कलर के वस्त्र पहन के हाथ में वो तलवार लेके और डीजे पर डायलॉग लगा देता है कैसे जय श्री राम मैं इस देश का हनुमान हूँ देश मेरा राम है सीना चीर कर दिखा दूंगा अंदर बैठा हिंदुस्तान है जय भवानी जय भवानी लोग ने जो मामले में जहाँ जो शिव चर्चा के लीला देखे के मन होखे 10 कदम आगे बढ़ी जहाँ कोनो गांव में मंदिर भेटाई कि गांव के 5 जन इकट्ठा हो जाता लोग शुरू कर देता लोग कि जागी जागी प्रणाम गुरु बहना प्रणाम सुतिया बहन प्रणाम नीलम दीदी गोड़ लगाता नहीं हरिंदर भैया जागी जागी महादेव 2 किलो लड्डू 1 किलो सेव रोज भेज दिए महादेव। शिव पूजा के साथ साथ पेट पूजा भी तो जरूरी है ना। यही से हम कह दिहनी कि शिव चर्चा नो खर्चा शिव चर्चा नो खर्चा कैसे कैसे मात्र 2 गो अगरबत्ती आ एगो सलाई आ पुरान चप्पल पहन के जाई या उन से नया बदल के आई सही कहा क्यों शिव चर्चा में चाची भाई बहन लोग जाते तो भाई खिसियाई ना कि हम ईजा के नहीं के कहो कि हम प्रदुमन प्रदेशी के गांव के बात हाँ जानता नहीं प्रदुमन भाई के घरे सेकेंड हैंड जनानी चप्पल के भंडार खोलल बा दुकान करते 200 का चप्पल मात्र 50 रुपया में भाई पूंजी थोड़े ना बता हमें देख के जाने की 5 ताला मकान बनोले बा मर्दावा इनका कमीनी से इनका डिकी के कमीनी से ना होई ना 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 ये सब इनका मेहरारू के मास्टरमाइंड के कमीनी है। हम
हमार हम तो खले बनी का एक दिन भोर ही नहा धोआ के हाँ। साड़ी उड़ी पहन के ना ना नाइटी पहन के शिव चर्चा में निकल गए ओ प्रणाम हम नाइटी नाइट यूज कोई जाला उ दिल्ली में पहन के आ चल दिहली आ जाने की एगो स्टॉल ले लिहली आ कान्हा पर धरो तरी एक मारे खातिर चलल बा ए खतरा करूंगी खतरा करे चलल बा आ सब लोग शिव चर्चा में लागल बा बकरी इनकर मौगी मर्द चर्चा शुरू कइले बिया कैसे बता दे तनी कोई से पैसा देता रहा का ये दादा 200 रुपया लाखगंज प्रखंड रामनाथ बाबू आ 300 रुपया वापस करे के पड़ी आ ये 2-3 बार बोल देता ना लाल बाबू जी की ओर से पुरस्कार मिलल बा 501 रुपया रामनाथ जी की ओर से 1000 रुपया पुरस्कार मिलल बा हो गए जय हो बना रहा हम तन हेनौ से पैसा ले लेवे ना भूषण भैया के माध्यम से पुरस्कार मिलल बा हाय देखिनु हां चल दी हली हां आ स्टॉलवा के धरो तरी जन तनी के तरे हे तरे खो आ कह तरी के ए दे यार का हो ए दे यार बोला ना आय दया ओ माय गॉड हमार परदेसी आई ओ माय गॉड ओ माय गॉड हमार परदेसी ओ माय गॉड ओ यार हमार परदेसी जब धोती के खूंट उठा के अब नहीं मेरी चाह शौक देवेला तब बुझाला जे कि बैंड में चलो वंडो फेल हो गई रे भाई बड़ निक लयदार बारी ओ में के लयदार बारी नु जे मिजाज से खाना बना देवे नु तो इनकर मैं खानदान उपास ही सुते भाई देख कतना निमन एगो भाव लागल बाबूआ हाय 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 भक्त जाके गणेश जी से कले की बात कि राउड पवे बाखमाल तनी कदे खाई ना ए गणेश जी गरीब भक्त बानी और कुछ पन्ना लेकिन पियर लड्डू ए बाप फिलहाल पियर लड्डू ए बाप फिलहाल ए बाबा भाईला उम्मीदवार मनोज नेताजी के सपोर्ट में पुरस्कार दिले बानी हार्दिक अभिनंदन रहे अरे वह नमो का धनी हां राजू कुमार भैया हमारे मुखिया जी के सहयोगी बानी पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन रहे विनोद भैया भी आगे बानी चाहब के तनी मंच पर आई रहे के हमें को माला दी पैसा ले लिया ए विनोद भैया रवाई है माला दी महाराज आजे भैया जा लेकिन तनी समाइंड में घड़ी के परिवर्तन आ गए ना जी अब चलते चलते हमने के कहे कदा का एक बड़ा ही सुंदर देहाती अंदाज के भाव लागल हो भौजाई अपना ननद से पूछा तारे अगला बार हाय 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 हुड़का बजाए
अरे भाई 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 हमारे जिगर के टुकड़ा श्रवण भाई के माध्यम से हमारा पुरस्कार मिलल बा। ये पुरस्कार ना हो भाई के प्रेम हो तो हमारा ओर से ढेर सारा भगवान से प्रार्थना रहे कि दिन प्रतिदिन मुस्कान चेहरा के हमेशा खिलत रहो ना जी। एगो हुड़का बजौले है, हुड़का बजौले है तो हुड़का के तरह बाजेला हम तारा के बताई। बाकी पहले है मानर के तनी एगो अंदाज ले लो है देख बुझाई नु के एकदम पखाउज के अंदाज में देहाती चीज दे रहा। कैसे ननद भौजाई के बीच के वार्तालाप हो। भौजाई ननद से पूछा तारी की ननदो कौना महीना में माई के आसीन आवेला कौने मास से मैया के आसन आवेला कह तरीका हजी हजवा भैली रे नदी मनोज भैया कितना नेक भाव हो। भौजाई अपना ननद से कह तरीके ननद फिर हमारे मनोज भैया के कर कमल द्वारा 500 रुपया के आशीर्वाद प्रदान भइल बा। हार्दिक अभिनंदन शुभकामना खातिर भगवान से प्रार्थना रहे। हाय हाय पखाउज के बाजू में लो कि कोमने मां से निमिया और होला रे नदी के माध्यम से हमारा पुरस्कार मिलल बा। हार्दिक अभिनंदन रहे मनोज भैया के सम्मान में पुरस्कार दिले बानी और विनोद भैया मुखिया पद के प्रत्याशी बानी और हमारा के 500 रुपए का धनराशि प्रदान कैले बानी। तो पूरा ग्रुप के माध्यम से पुरस्कार बा। हार्दिक